और रोलों के पोस्टर बहुत माने सब लोग बहुत तारीफ कैले बा, कोशिश कैले बा आदमी की एगो बेहतर सिनेमा के। अब हमरा लगे दूसरा कुछ तो बा ना, रोलों के भी पता बा। तब अब एक एगो प्लेटफॉर्म बा जौना से हम लोग सबके मनोरंजन करा सकीले और खेसारी म्यूजिक वर्ल्ड तो के जितना सब्सक्राइब कर सकते यही परिश्रम में कम से कम के 50 मिलियन सब्सक्राइबर का अस्थिर कर दिलो। हाँ, दूसरा कोनो उपाय नहीं कि कहीं दूसरा जगह से गाना भी छूटत नहीं कि हमार प्रॉब्लम बा। और ठीक बा, होला जीवन में बहुत सारा चीज़ होला कि का कहता ना कहता हमें पर सोचल बंद कर दिल बनी, कि हमारे के गाली देता कोनो बात ना, कि हमारे के बुरा बोलता कोनो बात ना। कितना लोग के जवाब दिहल जाई जिंदगी में, अपना काम से जवाब अगर दिहल जाए, जवना से हमार पहचान बनल बा, जवना से हमारे के दुनिया जाना था, जवना के वजह से एगो गरीब परिवार के बेटा जवना के रहे के घर ना होके वो आज वह सबके आशीर्वाद से यहाँ तक ले पहुँचल बा। तब फिर बाकी चीज़ों पे हमरा फोकस ना करे के चाहिए। अब हम बहुत हर चीज़ में लाइव आवत नहीं जा, लेकिन अब बंद कर दिले बनी हम। रीजन ओकर एक गो बा कि अब जवाब देहल बंद। अब ऐसा लोगन के जवाब काहे कदे देहल जाई। एगो हमार जवाब हमरा बुझाते जेबे मतलब कि कुछ ओकरा बाद 10 गो कंट्रोवर्सी, एगो शब्द के ओकरा के 25 तरीका से तोड़ मोड़ के लोग बोलल शुरू कर दी। एगो छोटा सा भी मतलब के कुछ हुई तो ओकरा के 10 तरीका से उल्टा साबित करे खातिर कुछ लोग शुरू कर दी। तो जब रुआ के गलत साबित करे खातिर ही लोग दुनिया बैठल बा कुछ लोग, तो ओकरा खातिर हर जगह सफाई देवे की जरूरत नहीं है। हमरा आज अच्छा लगल कि आज हर जगह फेसबुक से लेके इंस्टाग्राम से लेके और हर बहुत सारा कलाकार भी शेयर कर बड़े भोजपुरी इंडस्ट्री के। तो सबके दिल से थैंक यू कि लोग यश मिश्रा जी, कल्लू जी, डिम्पल सिंह जी, तो बहुत सारा लोग के लिए तो दिल से धन्यवाद बरबस।